यमा रुक जा, इधर आ जा, रुक जा रुक जा रुक जा, आजा आजा आमा आ बारुडी आजा थोड़ा थोड़ा खा जा। काय है रुक रुक हाँ हाँ यंटन में जंटन हाँ यंटन में जंटन आग में चचमा तुम्हारा बैग में चैंग मोरचन के नहीं छे कहीं यही थिलर कहीं जाऊ छगो ओ कहीं अस्तर कहीं जो चलो चलो वर्तमान मामा गयो मुई अस्तिनी मंदिर के अंदर के हाँ माँ के रखने माँ भी नहीं सुन ली हाँ। पापा के रखने पापा भी नहीं सुन ली हाँ। पता लगी मैं घर के जाऊँ थी ना गो मते चिल्लू न बता मैं क्या जी मुई निजे जे निजे वाला काना निजे मुई निजे वाला काना बाती नहीं जानबा झाड़ा जो छो झाड़ा जीवी के गोड़ू धरी चल निजे गो मुई काना निजे पुजारी कर गुड़ी पुजारी कर गुड़ी निचे का गुड़ी पुजारी बोलबो पुजारी कर मुई निजे गुड़ी गो तुम्हें केंता कर गुड़ी हलो पुजारी पूजा करी पले गले हाँ हाँ निजे के गुड़ी रहले तोर ना तोर गाँ तोर परिचय तोर पत्र तोर आधार कार्ड तोर पान कार्ड तोर लाशरम कार्ड तोर बेसरम कार्ड वो तापरे बाबा ने पैन डाल तेल जोथिबे बाबा तोते दे तेल जोथिबे तोते हे तेल गले में धर तेल जोथिबे की सतमर बाबा ठीक हुई चल पड़ेगो जे आधार कार्ड पैन कार्ड इटा सब लगवा तोर से लाशरम कार्ड भी लाशरम ने से पूरा हटा ईश्वरमो कार्ड कार्ड ईश्वरमो कार्ड मुई जे लाशरम बोलू छे आ करबो जे जे जिनिस को हमार पड़ो इटा को अन्नी को वाला कहां बा आई गोइंग टू हाउस केनी गे इबा तिजे नि गइदलु हेनी गबो गो पहले ई ना का सब को हमार पड़ो हां तोर नाक को हेबो नि तोर चमड़ा नाक को हेबो काना से बोला तोर निजर नाक नाम ओ मोर नाम को नाम को मेरा देखसी परीक्षा करी जे मामा गो पहले हताला मोर ना को हमी कहमे तो हां को परीक्षा कर देखसी परीक्षा कर देखो आसबा आसबा चल जे मामा गो पहले पहला मोर ना का कहि देबी हां काकाना काना कथा कथि हो जगो आई रखना टामटा गुटे हेसी गो हेंता के आगे मामा पहले हताला मोर ना का कहबो पड़बा ये बुआ को मामू केंता है छी आवाज धीरे धीरे आसबा हेंता के आगे मामू हेंता मोर ना का कहबो पड़बा के ओए पुता हेंता के आगे मामू ही कोई देऊ छना मारे टिका डरू छु हेंता ने ती ना जेते बेले कहमी बोलू हां और बाबू का बोलछे के तोर बाबू इटा जे এটা তোর কা লাগে बड़का पिला गो मैट्रिक पास करी छै तर এটা তোর বড় পিলা যে কা বলছিস कुतकुताते बोलू छे কাহা কে तते मुई कहमी गे ই তোর পিলা কইছি आगे बोल কাহা কে तते মতে কইছে क्या रहियो गो হেনতা হলো পাস গো को खतरनाक আগে মামা ই কই দেউ ছনা মারে ই কই দেউ ছনা মারে শোনো তে বাবা মত মাই ধর শোনো তে বাবা মত মাই ধর ও মাই গড पके दे मुझे घर मामा गो कि नहीं करवा हरा बनो मा चपराती हे मामा कुकुर चिला रति गो चपराती हे मामा कुकुर चिला रति मा चपराती कोको मारे कोको पानी हां बाली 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 पटा रे थाई हाय बारडे सका लगाबो बारडे हां नोनिर का ना मोटा मोटा होय गो पानी हाय हेले बाबुल का नहीं हां तला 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 को हाय हाय ये बाबली फूलो लंको हां हां साले को तोर मोचा हाय अगर भांजी ओ हे तरह पैर रिपेट के नोचा नहीं से गो
সব সেই দিন বলছো গাছ 45 লাখ আছে তাই হাতি লাগে হাতি দূর আইছো হয় গো বুয়া এরা গো 45 লাখ সব সব কানা মাগুছন যে পারুটি রগো দেশি তাল মত দাগে তারপরে মতে ফের দেবু যে মামা গো হেলা কে এটা তোর না হেলা হ্যাঁ হেবার তালি তো তা কেতে হেলা হেলা বলবো সে ভুল গো তোর লাশরম নি আসবার তালি যে মামা গো হে উমেশ কুমার নাম মরা হে উমেশ কুমার নাম মরা লড়া চিরে সত মহাজি ঘর লড়া চিরে সত মহাজি ঘর মামা গো মোর তো জিলা আটা বলা গিরো মা চপরাটি হে মামা কুকুরা ডাকিলা রাতে মা চপরাটি হে মামা কুকুরা ডাকিলা রাতে মা চপরাটি হেরে কুলাই ছতি কুলাই তসু এবা ঠেটেল ননি কে যে হেইছে খসু চর্মরুগ এবা ঠেটেল ননি কে যে হেইছে খসু তোতে হউনি আই হেট ইউ কাহে লাগি আমার ভিলি নাই মেসুরে সুতো ননি মোহে শরম হেলে পেটু ঢুলিয়া মুইরে সুতো ননি হ্যাঁ পারুটি হে পেটু ঢুলিয়া মুইরে সুতো ননি মামা মন না গাতে কহেনি আর কানা বাকি আছে বুয়া এটা তোর না গলা হ্যাঁ এলা তোর গুরু গো এবার মোর গুরু না শুনলে কা করব ইবা গুরু বিনা পাঠ হ্যাঁ কৌড়ি বিনা হাট হ্যাঁ গুরু ন কলে হে অর্জুন হ্যাঁ কहीं पे आबू खली ज्ञान তোর কার জ্ঞান ए तो देखा थाली देबे गे খলির জ্ঞান আর থিসি কে গো हां খলির জ্ঞান আর থিসি কে नी तो देखा थाली खुरी ना देबे गे কাতে দেবি नखरा मुखिया बोलबे यारू সতে কে पर गुरु का বলে মোর গুরু না বিগো আবার পড়বা তারপর আধার দি চড়ামি ইবুয়া গো এনে তোর আধার লিঙ্ক নি চড়ে মুই কে এসি কোনি ন জগো নাই নাই গানা করিছু কে এসি কোনি ন মসজিদ এরবি তোর আধার নি আবার যে মামা গো বলে মোর গুরু না কো আবার পড়বা গুরু না ক কই দেবি খুলি করি ক বকানা খুলবি গো দিল খুলি করি হাঁটা পারবো মোর জীবন চড়া করছ নাই নাই দিল মামা গো কই দেবি তো হে কলে কলে করি কলে কলে করি কলে কলে এ মামু কলে কলে এ মামু কলে কলে ও মাই গড ওকে থেকে দেখো ই কলে কলে করি কই দেউ যে গুরু নাম রাতিকে দম ধরা দম ধরা হে ধীরে ধীরে করি কই দেউ যে গুরু নাম রাতিকে দম ধরা দম ধরা নাই রে মা খাবার আছে নাই নাই নো পারমিশন কুকুরা স্টেশন আর কেনতা সে পাস করে আসো তবে মনে বয়লর দিকে আসো আমি অন্ডাতি যে মামা গো হেলা কে এটা কেন তোর গুরু না হইছে নি বাবা মুকে দেলে শুননি
তুমি কাতে শুনছো ইধরে নাকে নাকে শুনছে মামা গো হে জীবন তনাতে গুরু মনে রামুড় গ্রাম ততরা কলে এ মামু কলে এ মামু কলে মামু গো আমার সে মাধব ভয় হ্যাঁ এ বুয়া দিদি রে বুয়া তোর দিওর কি মোর দেড় শ্বশুরে তোর দেড় শ্বশুরে হয় ই কলে করে কই দেনে গো গুরু নামারা দিকে ধরা ধরে করে কই দেনে গো গুরু নামারা দিকে ধরা হটা কা বলছো গো তুমি বুয়া তোর দিওর এই থিলা যে গুড়াকে ঢুক মামি গো মন নাতা কই দে আমার গুরু নাতা কই দে আর কানা বাকি আছে বুয়া তোতে না পদরানি গো মুই কানা সে বলো তোর নাকে তোর ঘর ভিতরে থুই দে হ্যাঁ তোর গুরু নাকে ভি থু হ্যাঁ বর্তমান যে নাসিছু কানা আইছে যে নাসিছু যে গই হাদে কানা আইছে যে পিনি পুনা করেইছু যে হে না গো বেলা মোর চালি আবার কথা ভি তো আবার পড়বা হ্যাঁ নি কইলা কায়া বাজবা কাଣା হেবা হ্যাঁ কেনতা হেছি কাଣା হেবা মামি গো বেলা মোর চালি আবার কথা কইবি গো হ্যাঁ তাহলে তোমার সানসি লাগে ধর এটা ধরে দেখে আমি বলছি হ্যাঁ বড়িয়া তো দিছি গো হ্যাঁ হ্যাঁ মামা গো কইবি হ্যাঁ তা সে নাই বলছু হাওয়া যে মামা গো হে ধীরা ধীরা পারি ননি কাকাড়া লমি ছিল তোমার सबू पुटा तेरे 12 पुलिया पुटा मामा गो हे धीरा धीरा पारी ननी ऐसा ही चली धीरा धीरा पारी ननी ऐसा ही चली धीरा धीरा पारी ननी वाती बैरी हाँ मैं बारी ना तुई हाय मोर कपड़ा लता सोच देख এ মার কম ধর आ देख तुई जतरी बैरी বেলা কি কুছ বোরা तुम्हें कहाँ लगे भरा तुई काहे जे बैरी हेलू मैं घर बारी है मैं टाउन बोरा तुम्हार का काम गो और का काम मैं खाली घरे खासी और खीसी ना मैं टाउन बोरा तुम्हार काम काना टाउन में घूमना बड़े बड़े होटल में खाना धर्मशाला में सोना বার্তা अंत बोरा क्या बोरा से बोल हे धीरा धीरा बैरी ननी ऐसा ही चली धीरा धीरा बैरी ननी ऐसा ही चली धीरा धीरा बैरी ननी अच्छा तनो जो बैरी हाँ मैं ऊंचा बोरा हाँ। पहले हमारे बाबू क्या बोल बात ते केन बाबू ई बाबू को इडा केन पिला इधर सन पिला ओ तमर सान पिला इधर पियो छतली ए क्या बोलबा का बोलबा धना धनी तो धना धनी मन धना धनी तो তোতে ধনা ধনে মতে ধনা ধনে পারডে अंत बोरा पाचना केन बोजा सदा कोई को हमी गई को हवारू ई तोरो सान पिला का लीजे हाँ हवा हाँ धना धनी तो धना धनी ধনা ধনে মতে ধনা ধনে তোতে ধনা ধনে মতে ধনা ধনে তোতে ধনা ধনে পারডে
মোহর লবগলতা ছাতিরে মোহর গজব কুতা সুপারে মোহর লবগলতা কুচি বলে লম্বাবেনি কুচি বলে লম্বাবেনি ऐसई चली धीरे धीरे पैरी नानी कहाँ हो छगो तोर देर के देखु छगो मोर डेढ़ ससुरे वा तो डेढ़ ससुर लगे तो पच करे दे छगो ठीक ठीक घटा पच कर देबो मां मामा का ए साथे दादा जने मते खुशवासी को 10 टका देछन भगवान ताको कोटी टका लाभ करंतो एक बार हरि बोल सही में भद्र कले ताको कुशल मंगल रखि तो एक बार हरि बोल और एक बार हरि बोल मामू का मोर ना तो कहनी मोर गुरु ना कहनी मुई तबके गुटे कथा पतरामी ताल बजाबुआ मते हां दे ए साथे जाय मर्दल बेटी आनबु हमरटा मामा क्या हो ये मामू आर मांगो छन को हाथ देखिया আর মামু চান্দালি होय वा मते पंचायत चल देबे हवा तते पैसा दो छन मते पंचायत चल देबे 5 टनिया डाल मामू को मोर ना तो कहनी मोर गुरु ना कहनी मोर चाली आबार कथा भी कहनी मुई तबके गुटे कथा पतरामी छ होय आ बारंडा के केने जिमी बारंडा के हां चलो ता मजे आसे तले आ यार आ रुक रुक और जैसे तेरे मोर बारंडा के को काना को हवर कथा जे बुआइटा काती बसी जगो बस तुम धरी गरी आसे गो काई स्टूडियो बाबू धरी गरी आसे मुखिया ढिला जे जे मते टिके दे बस नहीं ती बसे नहीं पारु सुज्ञानी मिश्रनी के पुलिस जे मामू को मते काथि लागि तमे डाकलो निको हां तोर ना कहलु तोर गा कहलु तोर परिचय कहलु तोर गुरु ना भी कहलु मैं ह कनी हाय वर्तमान यहाँ दे तई काना बोलछु बेला मैं तमके गुटे कथा पतरामी बोलछि को मामू को मोर बहू के देखि छ तोर बहू तो तोर बहू हां तार कानो नहीं तार नाखो नहीं तार दांतो नहीं तार मुंह नहीं वर्तमान तार मुंह भी नहीं मैं तमके हे कान नाक मुंह देखबा लागि मैं तमके पत्र छ काना से देख मोर बहू के खाली देखि छ का बोलै छ तू यार काना देख में तोर बहू कर काना तोर बहू जो भरंडा रे मैं अच्छा 13 अंडा रे और तोर पलिया वाले 14 अंडा के पोले गोले और तोर साउंड वाला तो उसमें बसला जे मामू को मैं टिके मोर बहू के डाकसी है डाक मते छिना बना तो ना कोना लागि जो नहीं बात डाक टाइम पे हो के मैं जान टाइम पे हो जे तो डाक डाकबी के हां हां रे हटा मोर बहू के मामू यंडा ए बाटे नहीं तार बॉडीगार्ड है हैं तार बॉडीगार्ड है गो तार मते जहा के देखला मोर बहू के देखला तार 1.5 है जानो जब भांग खेई गुरी डांग ही दी जाओ आगे मामू हां तारा डाकबी डाक तोर शांति लाग धर चल डाकबी तो डाक ना रे बौना गेला सखा बनड़िया रस ढुलिया पलिया सोलका बस ओ माय गॉड अंडरस्टैंड बाबू वैसे बेलपुरार बस्टर होय मैं देखि छ सामान उतरो थे सज बस मामा को आगे जे मोर बहू के डाकु छ हे केनके ना रे गोले रे मोर बहू बगजी मने हे केनके ना रे गोले रे मोर बहू बगजी मने एते डाके चिड़बुड़ छ नहीं सुनु छ कने बहू रे हे सुनु छ कने आ करके नारे गोले रे मोर बहू बगजी मने करके नारे गोले रे मोर बहू बगजी मने मामा को अच्छा सो हमर पति कोला कनक पत्र थाने मामा
মাত্রার ধানে তোমারটা কেনতা উপর হইছে গো উপর হবা না মামুক আচ্ছা তোমার বাদি গলা কনক মাত্রার ধানে মামুক কনক মাত্রার ধানে কনক গলা আমার বউ বাঙালি মানে কনক গলা আমার বউ বাঙালি মানে এটা কানা গো তিনটা আছে তিন ভাই যে কাকা না গো আরু টুসু মুসু কুটু বলে মোর নাম না হেরা আর এটা কানা গো কেন্ডা ইয়াড়া আছে কাটি কেন করো আর কা বলছি গো কাটি বলছি মামা গো মোর বউ নাই শুনলা জি গো হেন্ডা দেখলে নে শুনান আর কেনটা ডাকিনি তোমার বহু যেদিকে বড় ঘর দিছো বড় ঘরের গো বড় ঘর বলে কেডা গো পতর ফড়ি পতর ফড়ে তোমার বড় ঘর বলছো বড় বড় বখরা থেছি যে ইস পতর ফড়িকে বড় ঘর বলছে এটা গোটে বখরা থিছিল ওই গুটা বখরা যে মামা গো মোর বউ নি আলে মে বিষ মোহরা খাই তুমি জানি তো দেখলে আসবা কে গো मन के बांधी दे दिल के खुली दे प्रेम को उड़े दे लव का गप कर ও মাই গড सर बहुत चप चप पारुटी पारुटी बोलते बोले आवे পারুর ধরে আসবে विद्यालय সতকে विद्यालय আর নেই আসলে কেন হাবাস फिर डक में जा আটা খলো फिर फोन कर হেন্তা কে আগাম ভাই যদি পাইছো